ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनुशृण्वन्नोतिविसीदसाधनम् ॐ श्रीमहागणाधिपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजभिर्वाजनीवती श्रीनामवित्र्यवतु श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यसेम देवहितैर्यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। अधात पञ्चाङ्गुर्भ्राणान्यासपूर्वकं च होमार्चनाभिषेकविधिं या आख्यास्यामः। हरिः ओम्। ओङ्कारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओङ्काराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढनकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतो तैषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यां तते नमः। यात ईशः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाशरव्याया तव तया नो रुद्रमुडया। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पूर्वाङ्गरुद्राय नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ निधनपतये नमः। निधनपतान्तिकाय नमः। ऊर्ध्वाय नमः। ऊर्ध्वलिङ्गाय नमः। हिरण्याय नमः। हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः। सुवर्णलिङ्गाय नमः। दिव्याय नमः। दिव्यलिङ्गाय नमः। सर्वाय नमः। सर्वलिङ्गाय नमः। भवाय नमः। भवलिङ्गाय नमः। शिवाय नमः। शिवलिङ्गाय नमः। ज्वलाय नमः। ज्वललिङ्गाय नमः। आत्माय नमः। आत्मलिङ्गाय नमः। परमाय नमः। परमलिङ्गाय नमः। एतत्सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणाङ्गरुद्राय नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकं परं वन्दे सिकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ सिं अपैतु मृत्युरमृतन्न आगन्वैवस्वतो नो अभयं कृणोतु। वर्णं वनस्पतेरिवाविनः श्रीयतां रयस्य शतान्नस्य श्रीपतिः। ॐ नमो भगवते रुद्राय। सिं ॐ पश्चिमाङ्गरुद्राय नमः। वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं वामे शक्तिधरं वन्दे वकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ वां प्राणानां ग्रन्थिरचरुद्रो मा विशान्तकः तेनान्नेनाप्यायस्व। नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि। ॐ नमो भगवते रुद्राय। वां ॐ उत्तराङ्गरुद्राय नमः। यत्र कुत्रस्त्यतं देवं सर्वव्यापिनमीश्वरं यल्लिङ्गं पूजये नित्यं यकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ यो रुद्रो अग्नौ यो अप्सु यो ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ऊर्ध्वाङ्गरुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। संवर्ताग्नितटिप्रदीप्तकनकप्रस्पद्धितेजोमयं गम्भीरध्वनिसमवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अद्येन्दुद्युतिलोलपिङ्गलजटाभारप्रबद्धोरगं
वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पूर्वमुखाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ मम् अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरगुरुदरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः कालाभ्रभ्रपराञ्जनद्युतिनिपं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिप्रोद्गीर्णदंशाङ्कुरं सर्पप्रोतकपालसुक्तिसकलौ याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य कुटिलभ्रूभङ्गरौद्रं मुखम् ॐ नमो भगवते रुद्राय ॐ दक्षिणमुखाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ शिं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनातिभवे भवस्वमां भवोद्भवाय नमः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीणपेरप्रभं प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेणप्रभं भस्माभ्यक्तमनङ्गदेहदहनज्वालावलीलोचनं ब्रह्मेन्द्रादिमरुद्घनैस्तुतिपदैरभ्यच्युतं योगिभिः वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्ताडोर्मुखं पश्चिमम् ॐ नमो भगवते रुद्राय सिं ॐ पश्चिममुखाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकीर्णाय नमो बलविकीर्णाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुगण्डस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणरसः संसक्तकरुणोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे पूर्णशशाङ्कमण्डलनिभं वक्त्रं हरस्योत्तरम् ॐ नमो भगवते रुद्राय ॐ उत्तरमुखाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ यम् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो व्यक्ताव्यक्तगुणेतरं परतरं षट्त्रिंशतत्त्वात्मकं तस्मादुत्तमतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओङ्कारादिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मादिसूक्ष्मं परं शान्तं पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयम् ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ऊर्ध्वमुखाय नमः पूर्वे पशुपतिः पातु दक्षिणे पातु शङ्करः पश्चिमे पातु विश्वेशो नीलकण्ठस्तदोत्तरे ऐशान्यां पातु मां सर्वो ह्याग्नेयां पार्वतीपतिः नैऋत्यां पातु मां रुद्रो वायुव्यान्नीललोहितः ऊर्ध्वे त्रिलोचनः पातु अधः अयं महेश्वरः एताभ्यो दशदिव्यस्तु सर्वतः पातु शङ्करः नारुद्रो रुद्रमर्चयेतु न्यासपूर्वकं जपहोमार्चनाभिषेकविधिं याख्यास्यामः या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासन्तमया गिरिसन्ताभिषाकशीः शिखायै नमः अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि तेषां सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि शिरसे नमः सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्यां तेषां सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि ललाटाय नमः अगुंसस्सुषद्वसुरन्तरिक्षसद्धोता विहितिसदधिर्धुरो न सतो नृसद्वरसदुतसब्जो मसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहतो भ्रोर्मध्याय नमः त्र्यम्बकैजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतातु नेत्राभ्या नमः नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नेप्याय च नमः सोऽध्याय ससरस्याय च नमो नाध्याय च वैसन्ताय च कर्णाभ्या नमः मानस्तोकेतनये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वदीर्हविष्मन्तो नमसा विधेमते नासिकाभ्या नमः अवतत्यदनुस्त्वगुं सहस्राक्षशतेषु धे निशीर्यशल्याणां मुखाशिवो नः सुमना भव मुखाय नमः नीलग्रीवास्थितिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः
तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि कण्ठाय नमः नीलग्रीवास्सिति कण्ठादिवगुं रुद्रा उपसृताः तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि उपकण्ठाय नमः नमस्ते अस्त्वायुधाय नातताय विष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां नमः या ते हेतिर्मीरिष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा उपबाहुभ्यां नमः परिनो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामगवद्यस्तनुष्वमीड्वस्तोकाय तनयाय मृडया मणिबन्धाभ्यां नमः ये तीर्थानि प्रचरन्तु सुकावन्तो निषङ्गिणः तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अस्ताभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः अङ्गुष्ठाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः करविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतधमनाय नमो नमन्मनाय नमः तर्जनेभ्यां नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मध्यमाभ्यां नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रप्रचोदयात् अनामिकाभ्यां नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो कनिष्ठिकाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः नमो वक्किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यः हृदयाय नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमः पृष्ठाय नमः नमस्तक्षभ्यो रदकारेभ्यश्च वो नमः कक्षाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमः पार्श्वाभ्यां नमः निध्यं धनुक्कपर्धिनो विशल्यो बाणवागुम् उत अनीशन्नस्येषव आबूरस्य निषङ्गतिः जठराय नमः हिरण्यगर्भस्समवर्तताग्रे भूतस्य जातपतिरेक आसीत् सदाधारपृथिवीं द्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम नाभ्यै नमः मीडुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्यं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि कट्यै नमः ये भूतानामधिपतयो विसिकाशक्कपर्धिनः तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि गुह्याय नमः ये अन्नेषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनानु तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अण्डाभ्यां नमः सचिरा जातवेदा अक्षरं परमं पदं वेदानागुं शिरवुत्तमं जातवेदसे शिरसि माता ब्रह्मभूर्भुवस्सु वरो अपानाय नमः मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवृक्षन्तमुतमानवृक्षितं मानो वधेप्यतरं मोतमातरं प्रियामाणस्तनुवो रुद्धरीरिषः ऊर्भ्यां नमः येष ते रुद्रभागस्तञ्जुजस्वतेनावसेन पुरो मूजवतो तेह्यवततधन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः जानुभ्यां नमः सगुं स्वष्टसिः सोमपा बाहुषद्योर्ध्वधन्वा प्रतिहिता विरस्ता बृहस्पते परिदीयारदेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः जङ्गाभ्यां नमः विश्वम्भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यतु सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु उल्पाभ्यां नमः ये पदां पतिरक्षय ऐलवृधा युव्युदः तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि पादाभ्यां नमः अध्यवोषदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषको अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः कवचाय नमः नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय सुश्रुतसेनाय च उपकवचाय नमः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे
अतो ये अससत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः नेत्रत्रयाय वौषटो प्रमुञ्च धन्वनस्त्वं वयोराट्नियोज्यां याश्च ते हस्तैषवपराता भगवो वप अस्त्राय पटो य एतावन्तश्च भूयागुं तश्च दिशो रुद्रावितस्तिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि इति दिग्बन्धः। ॐ नमो भगवते रुद्रायेति नमस्कारान्यसेतु। ॐ मूर्ध्यै नमः नं नासिकायै नमः ॐ ललाटाय नमः भं मुखाय नमः गं कण्ठाय नमः वं हृदयाय नमः तें दक्षिणहस्ताय नमः रुं वामहस्ताय नमः द्रां नाभ्यै नमः यं पादाभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः पादाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः ऊर्भ्या नमः अघोरेभ्योदघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः हृदयाय नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् मुखाय नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो मूर्ध्यै नमः। ॐ अस्य श्रीहंसगायत्री स्तोत्रमहामन्त्रस्य आत्मा ऋषिः परमात्मा देवता अव्यक्तगायत्रीश्छन्दः हंसगायत्री प्रसारसिद्ध्यद्दे हंसगायत्री जपे विनियोगः हंसाम् अङ्गुष्ठाभ्यो नमः हंसीं दक्षिणेभ्यो नमः हंसों मध्यमाभ्यो नमः हंसैं अनामिकाभ्यो नमः हंसों कनिष्ठिकाभ्यो नमः हंसः करतलकरपृष्ठाभ्यो नमः हंसां हृदयाय नमः हंसीं शिरसे स्वाहा हंसों शिखायै वषटु हंसैं कवचाय हुं हंसौं नेत्रत्रयाय वौषटु हंसः अस्त्राय पटु ॐ भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः। गमागमस्तं गमनादिशून्यं चिद्रूपदीपं तिमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्तन्नमामि हंसं परमात्मरूपं देहो देवालयप्रोक्तो जीवो देवः सनातनः त्यजेदज्ञानर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेतु हंस हंस परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् हंस हंसेति यो ब्रूयाद्धंसो नाम सदाशिवः एवन्यासविधिं कृत्वा ततः सम्पुटमारभेत्। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ ॐ त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्रगुं हवे हवे सुहवगुं सूरमिन्द्रम् उवेणुचक्रं पुरोहूतमिन्द्रग्स्वस्ति नो मघवादात्विन्द्रः। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ॐ पूर्वदिग्भागे इन्द्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नं त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हीडो वयाचसेष्ठाः यजिष्ठो वह्नितमस्सोऽशुषाणो विश्वाद्वेषागुंसि प्रमुग्ध्यस्मत्। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ आग्नेयदिग्भागे अग्नये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ ॐ स्वगह्नः पन्थामभयं कृणोतु यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्चन्त देवाः तदस्य चत्रगुं हविषाय जामा। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ॐ दक्षिणदिग्भागे यमाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ भं असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन स्येत्यान्तस्करस्यान्वेषीम् अन्यमस्मदिच्च सातयित्या नमो देवि निरुते तुभ्यमस्तु। ॐ नमो भगवते रुद्राय भं ॐ निरुतदिग्भागे निरुतये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ गं
तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा स आस्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धुरुसगं समान आयुप्रमोषीः। ॐ नमो भगवते रुद्राय। गं ॐ पश्चिमदिग्भागे वरुणाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वं आनो नियुद्भिस्यतनीभिरद्धरं सहस्रणीभिरुपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषि मादयस्व यूयं पात स्वस्तिभिः सदा नः। ॐ नमो भगवते रुद्राय। वं ॐ वायुवदिग्भागे वायवे नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ते वयगुं सोमौ व्रते तव मनस्तनोषु बिभ्रतः प्रजावन्तो असीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी। ॐ नमो भगवते रुद्राय। ते ॐ उत्तरदिग्भागे कुबेराय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वृं तमीश आनञ्जगतस्तस्तु षष्पतिं धियं जन्ममवसे होमये वयं पूषाणो यदा वेदसामसद्धृधे रक्षिता पायुरदब्धस्वस्तये। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ईशानदिग्भागे ईशानाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ द्राम् अस्मे रुद्रामेहना पर्वतासो उत्तरहत्यै बरहूतौ शजोषाः यः संसते स्तुवते धायि वज्र इन्द्रज्येष्ठा अस्माम् अवन्तु देवाः। ॐ नमो भगवते रुद्राय। द्राम् ॐ ऊर्ध्वदिग्भागे आकाशाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं स्योना पृथ्वी भवान् वृक्षरा निवेशनी यच्चानः सर्मसप्रदाः। ॐ नमो भगवते रुद्राय। यं ॐ अधोदिग्भागे पृथिव्यै नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च त्रातारविन्द्रपवितारविन्द्रगं हवे हवे सुहवगं सूरमिन्द्रं हुवेणुचक्रं पुरहूतमिन्द्रग्स्वस्ति नो मघभादात्विन्द्रः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पूर्वदिग्भागे ललाटस्थाने इन्द्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हीडो वजासिश्रेष्ठाः यजिष्ठो पण्डितमस्सोजुषाणो विश्वाद्वेषागुंसि प्रमुग्ध्यस्मतु। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ आग्नेयदिग्भागे नेत्रस्थाने अग्नये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। सुगन्नः पन्तामभयं कृणोतु यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रगुं हविषा यजाम। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणदिग्भागे कर्णस्थाने यमाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ भं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन स्येत्यान्तस्करस्यान्वेषी अन्यमस्मदिच्छसातयित्या नमो देवि निरृते तुभ्यमस्तु। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। भं निरृतदिग्भागे मुखस्थाने निरृतये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ घं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा स आस्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धुरुसगुं समान आयुप्रमोषीः।
नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। गम् ॐ पश्चिमदिग्भागे बाहुस्थाने वरुणाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। आनो नियुद्भिस्यतिनीभिरध्वरं सहस्रनीभिरुपयाहि यज्ञं। वायो अस्मिन् हविषि मादयस्व यूयं पात स्वस्तिभिः सधानः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। वं ॐ वायुवदिग्भागे नासिकास्थाने वायवे नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ते नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। वयगुं सोमौ व्रते तव मनस्तनोषु बिभ्रतः प्रजावन्तो असीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ उत्तरदिग्भागे जठरस्थाने कुबेराय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। तमीशानं जगतस्तस्तु षष्पतिं धियं जन्ममवसे होमये वयं। पूषाणो यदा वेदसामसद्धृधे रक्षिता पायुरदब्धस्वस्तये। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ईशानदिग्भागे नाभिस्थाने ईशानाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ध्रां नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। अस्मे रुद्रा मेहना पर्वतासो पुत्रहत्यै बरहूतौ शजोषाः। यः संसते स्तुवते धायि वज्र इन्द्रज्येष्ठा अस्मान् अवन्तु देवाः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। द्रां ॐ ऊर्ध्वदिग्भागे मूर्धस्थाने आकाशाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। स्योना पृथ्वीभवा वृक्षरा निवेशनीं यच्चानः शर्मसप्रदाः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। यं ॐ अधोदिग्भागे पादस्थाने पृथिव्यै नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अं विभूरसि प्रवाहनो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। अं ॐ शिखास्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ आं वह्निरसि हव्यवाहनो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। आं ॐ शिरसि स्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ इं स्वात्रोषि प्रचेता रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। इं ॐ मूर्ध्निस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ईं तुदोषि विश्ववेदा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ईं ॐ ललाटस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ उसिगसि कविरौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नेत्रस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अंगारिरसि बम्बारी रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ कर्णस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋं
अवस्सुरसितवस्वा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ मुखस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ह्रूं स्यन्द्यूरसिमार्जालीयो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ कण्ठस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ह्रूं सम्राडसुकृशानो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ बाहुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ह्रूं परिसद्योचुपमानो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ हृदयस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऐं पृथक्वासिनमस्वा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ नाभिस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऐं असमृष्टोऽसि हव्यसूदो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ कटिस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋतधामाशुवर्ज्योति रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ऊरुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ब्रह्मज्योतिरसितवर्धामा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ जानुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अजो ओशेकपात् रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ जङ्गास्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अहिरसिबुध्नयो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रिहि मा माहि गुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पादस्थाने रुद्राय नमः। त्वगस्तिगतैः सर्वपापैः प्रमुच्यते सर्वभूतेष्वपराजितो भवति ततो भूतप्रेतपिशाचबद्धब्रह्मराक्षसयक्षयमदूतशाकिनी डाकिनी अग्निसर्पस्वापदं शत्रुतस्करजुराद्युपद्रवजोपघाताः सर्वे ज्वलन्तं पश्यन्तु मां रक्षन्तु यजमानं रक्षन्तु सकुटुम्बानां रक्षन्तु सर्वान् महाजनान् रक्षन्तु। मनोज्योतिर्जुषदामाज्यं विच्यन्नै यज्ञगुं समिमं ददातु या यष्टा वशसो निमुचश्चताः सन्दधामि हविषा घृतेन गुह्याय नमः। अबो ओदग्निः समिधा जनानां प्रतिदेनमिवायतीमुषासं यः वा इव प्रभयामुज्जिहाना प्रबाणवस्य स्रतेनाकमच्छ नाभ्यै नमः। अग्निर्मूर्धा दिवक्कुत्ककुत्पतिपृथिव्या अयम् अपागुं रेतागुं सजिन्वती हृदयाय नमः। मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वै ईश्वानरमृताय जातमग्निं कविगुं सम्राजमतिथिं जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः। कण्ठाय नमः। मर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्ताम् गुरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जियन्तं त्वामनुमदन्तु देवाः। मुखाय नमः। जातवेदा यदि वा पावकोऽसि वैश्वानरो यदि वा वैद्युतोऽसि सम्प्रजाभ्यो यजमानाय लोकम् ऊर्ध्वं पुष्टिं ददद्याववृत्स्वा शिरसे नमः। ब्रह्मा आत्मन् वदसृजतां तदकामयतां समात्मना बध्येति आत्मन्नात्मन्यत्या मन्त्रयतां तस्मै दशमगुं हूतप्रत्यशृणोतु स दशहूतो भवतु दशहूतो ह वै नामैषः तं वा एतं दशहूतगुं सन्तं दशहूतेत्या शिक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः। आत्मन्नात्मन्यत्या मन्त्रयताम्
तस्मै सप्तमगुं हूतप्रत्यशृणोतु स सप्तहूतो भवतु सप्तहूतो ह वै नामैषः तं वा एतगुं सप्तहूतगुं सन्तं सप्तहूतेत्याशिक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन् इत्यामन्त्रयतां तस्मै षष्ठगुं हूतप्रत्यशृणोतु स षड्ढूतो भवतु षड्ढूतो ह वै नामैषः तं वा एतगुं षड्ढूतगुं सन्तं षड्ढूतेत्याशिक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन् इत्यामन्त्रयतां तस्मै पञ्चमगुं हूतप्रत्यशृणोतु स पञ्चहूतो भवतु पञ्चहूतो ह वै नामैषः तं वा एतं पञ्चहूतगुं सन्तं पञ्चहूतेत्याशिक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन् इत्यामन्त्रयतां तस्मै चतुर्दगुं हूतप्रत्यशृणोतु स चतुर्हूतो भवतु चतुर्हूतो ह वै नामैषः तं वा एतं चतुर्हूतगुं सन्तं चतुर्हूतेत्याशिक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः तमब्रवीत् त्वं वै मे नेदिष्टगुं हूतप्रत्यस्रौषीः त्वयैनानाख्यातार इति तस्मानुहैनागुश्चतुर्हूतार इत्याचक्षते तस्मा आशुश्रूषपुत्रा नागुं हृदतमः नेदिष्टो हृदतमः नेदिष्टो ब्रह्मणो भवति य एवं वेद आत्मने नमः येनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहीतममृतेन सर्वं येन यज्ञस्त्रायते सप्तहूता तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु येन कर्माणि प्रचरन्ति धीरा यतो वाचा मनसा चारुयन्ति यः संयतमनुसयन्ति प्राणस्तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपशो मनीषिणो यज्ञे कृण्वन्ति विदधेषु धीराः यदपूर्वै यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु यत्प्रज्ञानमुत चेतो ददश्च यज्ज्योतिरन्तरमृतं प्रजासु यस्मान्नरुते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु सुषारदिरस्वानि वयन्मनुष्यान्ये नीयते विसुविर्वाजिन इव हृत्प्रतिष्ठन्यरजिरञ्जिविष्टं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु यस्मिन् वृषस्सामयजोगं स यस्मिन् प्रतिष्ठारदनाभाविवाराः यस्मिग्गश्चित्तगुं सर्वमोतं प्रजानां तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु यदत्र षष्ठं त्रिशतगुं सुवीरैर्यज्ञस्य गुह्यन्नवनाभमाय्यं दश पञ्चत्रिगुंशतै यत्परञ्च तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु यज्जाग्रतो दूरमुदैति दैवं तदु सुप्तस्य तदैवैति दूरङ्गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु येनेदं विश्वं जगतो बभूव ये देवापि महतो जातवेदाः तदेवाग्निस्तमसो ज्योतिरेकं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु ये नद्यौ पृथिवीशान्तरिक्षं स ये पर्वताः प्रदिशो दिशश्च येनेदं जगद्व्याप्तं प्रजानां तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु ये मनोहृदये च देवा ये दिव्या आपो ये सूर्यरश्मिः ते श्रोत्रे चक्षुषि सञ्चरन्तं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु अचिन्त्यं च प्रमेयं च व्यक्ताव्यक्तपरं च यत् सूक्ष्मतरं ज्ञेयं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु एकाशदशशतं च सहस्रं चायुतं च नियुतं च प्रयुतं चाद्भुतं च न्यद्भुतं च तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु ये पञ्चदशशतगुं सहस्रमयुतं यद्भुतं च ते अग्निचित्तेष्टकाष्टगुं शरीरं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् यस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु यस्त्यैतं धीरा आपुनन्ति कवयो ब्रह्माणमेतं त्वा उणुतुमिन्धुं स्थावरं जङ्गमं द्यौराकाशं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु
परात् परतरं चैव यत्पराश्चैव यत्परं यत्परात् परतो ज्ञेयं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरो ब्रह्म तत्परात् परतो हरिः तत्परात् परतो दीशस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु या वेदादिषु गायत्री सर्वव्यापी महेश्वरी ऋग्यजुः सामदर्वैश्च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यो वै देवं महादेवं प्रयतः प्रणवः सुषिः यः सर्वे सर्ववेदैश्च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु प्रयतप्रणवोङ्कारं प्रणवं पुरुषोत्तमम् ओङ्कारं प्रणवात्मानं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु योऽसौ सर्वेषु वेदेषु पठ्यते ह्यज ईश्वरः अकायो निर्गुणो ह्यात्मा तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु गोविर्जिष्ठं दनेन ह्यायुषा च बलेन च प्रजया पशुभिः तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु त्र्यम्बकैयजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनामृत्योर्वक्षीयमामृतात् तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरे रम्ये शङ्करस्य शिवालये देवताः तत्र मोदन्ते तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरावासं हिमवद्गिरिकन्यकां नीलकण्ठं त्रिनेत्रं च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तवत विश्वतस्पातु सम्बाहुभ्यान्नमति सम्पतत्रैर्द्या वा पृथिवी जनयन् देव एकस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु चतुरो वेदानधीयीत सर्वशास्त्रमयं विदुः इतिहासपुराणां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु मानस्तोकेतमये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वदीर्हविष्मन्तो नमसा विधेमते तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवुक्षन्तमुतमानवुक्षितम् मानो वधेप्यतरं मोतमातरं प्रिया मानस्तनुवो रुद्रेशस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ऋतगुं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु कद्रुद्राय प्रचेतसे मेढुष्ठमायतव्यसे ओचेमचन्तमगुं हृदे सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरुचो वेन आवह सबुध्नया उपमा अस्य विष्ठाः सतश्च योनिमसतश्च विवस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यः प्राणतो निमिषतो महित्वैकयद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु या आत्मदा बलदा यस्य विश्व उपासते पशुतैयस्य देवाः यस्य छायामृतैयस्य मृत्युः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यो रुद्रो अग्नौ यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु गन्धद्वारान्तरादर्शान्नित्यपुष्टाङ्करीषिणीं ईश्वरीगुं सर्वभूतानां तामिगोपह्वये श्रियं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु नमकञ्चमकञ्चैव पुरुषोक्तं च यद्विदुः महादेवं च तत्तुल्यं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यैदगुं शिवसङ्कल्पगुं सदा ध्यायन्ति ब्राह्मणाः ते परं मोक्षं गमिष्यन्ति तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ॐ नमो भगवते रुद्राय शिवसङ्कल्पगुं हृदयाय नमः सहस्रशीरुषा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतै यच्च भव्यम् उतामृतत्तस्येषाणः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतो जायागुश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोद्भवदैत्पुरुषः पादोऽस्येहा भवात् पुनः ततो विश्वं यक्रामतो शासनानशने अभि
तस्माद्विराडजायत विराजो अधिपूरुषः स जातो अत्यरिष्यत पश्चाद्भूमिमधो पुरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीराज्यं ग्रीष्मयध्मस्य रद्धविः सप्तास्यासन् परिदयः 3 समिधः कृताः देवा यज्ञं तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुं तैयज्ञं वरेषि प्रोक्षन्नु पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्तां साध्या ऋषयश्च ये तस्मादिज्ञाः सर्वहुतः संवृतं वृषदाज्यं पशुगुस्तागुश्चक्रे वायव्यानु आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मादिज्ञाः सर्वहुतः ऋषः सामानि जज्ञिरे चन्दागुं च जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायतां तस्मादस्व अजायन्तां एके चोभयादतः गावो हजज्ञिरे तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं यददुः कथिताभ्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहू कावूरूपाधा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरू तदस्य अद्वैस्यः पद्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्दश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोऽध्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशस्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन्नु यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रप्रविद्वान् प्रदिशश्चतस्रः तमेवं विद्वानमृतः भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानः सन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ओं नमो भगवते रुद्राय पुरुषोक्तगुं शिरसे स्वाहा अभ्यः सम्भूत पृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः संवर्तताधि तस्य त्वस्था विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृतः भवति नान्यः पन्था विद्यते यनायां प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य देहा परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः तपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो ऋचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्मं जनयन्तः देव अग्रे तदब्रुवन्नं यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वसे रेश्चते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अस्मिनव्यात्तम् इष्टं मनिषाणाम् अमुं मनिषाणां सर्वं मनिषाणाम्। ओं नमो भगवते रुद्राय वक्त्रनारायणकुंसिकायै वषटो आशुस्यशानो वृषभोणयुग्मो घनागणः क्षोभनदुसर्षणीनां संक्रन्दनो निमिष एकवीरस्य तगुं सेना अजयः साकमिन्द्रः संक्रन्दनेन निमिषेण दुष्णुना युत्कारेण दुश्चपनेन दुष्णुना तदिन्द्रेण जयतसः सहद्वैयुधो नरसुहस्तेन उष्णां सैषुहस्तैः सनिसङ्गिभिर्वसे सृग्स्रष्टा सयुध इन्द्रो गणेन सगुं सृष्टसु सोमपा बाहुषद्योर्ध्वधन्वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीयारदेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः प्रपञ्चन् सेना आप्रवृणो युधाजयन्नस्माकमेध्यवितारधानां गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुं जयन्तमज्ञप्रमुणन्तमोजसां इमगुं सजाता अनुवीरयद्वमिन्द्रगुं सखायोऽनुसगुं प्रबद्धं
बलविज्ञायस्तविरप्रवीरः वाजी सहमानवुग्रह अभिवीरो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्रदमातिष्ठगोवितुम् अभिगोत्राणि सहसा गाहमानो दायो वीरस्य तमन्युरिन्द्रः दुश्चवनपृतनाषाढयुध्योऽस्माकं सेना अवतु प्रयुस्सु इन्द्र आसान्नेता बृहस्पतिर्दक्षिणा यज्ञपुरयेतु सोमः देवसेनानामभिभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो यन्त्वग्रे इन्द्रस्य वृष्णो वरुणस्य राज्ञ आदित्यानां मरुतागुं शर्दवुग्रम् महामनसा भुवनच्चवानां घोषो देवानां जयतामुदस्तात् अस्माकमिन्द्रः समृतेषु ध्वजेष्वस्माकय्या इषवस्ता जयन्तु अस्माकं वीरावुत्तरे भवन्त्वस्मानुदेवा अवताहवेषु उद्दर्शयमगवन्नायुधानि सत्त्वनां मामकानां महागुंसि उद्धृत्रहन् वाजिनानुद्रधानां जयतामेतु घोषः उपप्रेत जयता नरस्थिरा वस्सन्तु बाहवः इन्द्रो वश्यर्म यच्चत्वना दुस्या यदा सदा अवसृष्टा परापतशरव्ये ब्रह्मसगुंसिता गच्छामित्रान् प्रविशमैषान् कञ्चनोच्छिषः मर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्ताम् उरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तन्त्वामनुमदन्तु देवाः यत्र बाणाः सम्पतन्ति कुमारा विशिखा इव इन्द्रो नस्तत्र वृत्रः विश्वः शर्म यच्छतु असुरा न जयन्तदप्रतिरदस्या प्रतिरदत्तं यदप्रतिरदं द्वितीयो होतान्वाः प्रत्येव तेन यजमानो भ्रातृव्याम् जयत्यदो अनभिजितमेवाभिजयति दशच्छं भवति दशा अक्षरा विराजेमौ लोकौ विधृतावनयोर्लोकयोर्विधृत्या अधो दशा अक्षरा विराढन्नं विराज्येवान्नाद्ये प्रतितिष्ठत्यस दिववाम् अन्तरिक्षमन्तरिक्षमिवाग्निध्रमाग्निध्रे ओं नमो भगवते रुद्राय आशुशुषाणो कवचायम् ओं प्रतिपूरुषमेककपाला निर्वपत्येकमतिरिक्तय्यावन्तो गृह्या आस्मस्तेभ्यः कमकरं पशूनागुं शर्मासि शर्म यजमानस्य शर्म मे यच्चैक एव रुद्रो न द्वितीयाय तस्त आकुष्टे रुद्रपशुस्तञ्जुषस्त्वेषसे रुद्रभागः सहस्रस्राम्बिकयाम् तञ्जुषस्वभेषजङ्गवेश्वाय पुरुषाय भेषजमधो अस्मभ्यं भेषजगुं सुभेषजयदा सती सुखं मेषाय मेष्या अव आम्बरुद्रमदिमह्यवदेवन्त्रयम्बकं यदानश्रेयसक्करद्यदानो वश्यसक्करद्यदानपशुमतक्करद्यदानो व्यवसाययातु त्रयम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतातु एष ते रुद्रभागस्तञ्जुजस्वतेनावसेन परो मूजवतो ते ह्यवतदधन्वापि नाकहस्तकृत्तिवासाः प्रतिपूरुषमेककपालान् निर्वपतिं जाता एव प्रजा रुद्रान् निर्वदयते एकमतिरिक्तं जनिष्यमाना एव प्रजा रुद्रान् निर्वदयते एककपाला भवन्ति एकदैव रुद्रन् निर्वदयते नाभिघारयति यदभिघारयेतु अन्तरवचारिणगं रुद्रं कुर्यात् एकोल्मुखेन यन्ति तद्विरुद्धस्य बागदेयम् इमान् दिशयन्ति एषा वै रुद्रस्य दिक् स्वायामेव दिशि रुद्रं निर्वधयते रुद्रो वा अपसुकाया आहुत्यै नातिष्ठताम् असौ ते पशुरिति निर्दिशेद्ध्यन्ति स्यात् यमेव द्वेष्टि तमस्मै पशुन्निर्दिशति यदि न द्विष्यात् आकुस्ते पशुरिति ब्रूयात् न ग्राम्यान् पशून् हिनस्ति नारण्यान् चतुष्पदे जुहूति एष वा अग्नीना षड्वीशो नाम अग्निवत्येव जुहूति मध्यमेन पर्णेन जुहूति ऋग्वेषा
अदो खलु अन्तमेनैव होतव्यम् अन्तत एव रुद्रं निर्वधयते एष ते रुद्रभागः सहस्वस्राम्बिकयेत्याह शरद्वा अस्याम्बिका स्वसां तया वा एष हिनस्तीं यगुं हिनस्तीं तयैवैनगुं सहसमयतीं वेषजङ्गव इत्याह यावन्त एव ग्राम्या प्रसवः तेभ्यो वेषजं करोतीम् अवां रुद्रमदिमहीत्याह आशिषमेवैतामास आस्ते त्रयम्बकैयजामह इत्याह मृत्योर्मुक्षेयमामृतादिति वा वै तदाह उत्किरन्ति भगस्य लीप्सन्ते मूते कृत्वा सजन्ति यदा जनय्यते वसङ्करोति तादृगेव ततु एष ते रुद्रबाह इत्याह निरवत्यै अप्रतीक्षमायन्ति अपः परिषिञ्चति रुद्रस्यान्तरहित्यै प्रवायेते एस्मान् लोकाच्यवन्ते ये त्र्यम्बकैश्चरन्ति आदित्यञ्चुरुं पुनरेत्य निर्वपति यं वा अदितिः अस्यामेव प्रतितिष्ठन्ति। ओं नमो भगवते रुद्राय प्रतिपूरुषं बिभ्राडिति नेत्रत्रयाय वौषट्। त्वमग्ने रुद्रो असुरो महो दिवस्त्वं सिद्धो मारुतं पृक्ष ईशिषे त्वं वातैररुणैर्यासि शङ्कयस्त्वं पूषा विदतः पाशिनुत्मनाम् आवो राजानमध्वरस्य रुद्रगुं होतारगुं सत्ययजगुं रोदस्योः अग्निं पुरातनयत्नो रचित्थाद्भिरन्यरूपमवसे कृणुध्वम् अग्निर्होतानि ससादाय जीयानुपस्ते मातुस्सुरबाहुलोके युवा कविपुरनिष्ठरुता वा दत्ता कृष्णीनामुतमध्ययुद्धः साध्वीमकद्देववीतिन्नो अद्य यज्ञस्य जिह्वामविदामगुह्यां स आयुरागा सुरभिर्वसानो भद्रामकद्देवहूतिन्नो अध्याम् अक्रन्ददग्निस्तनयन्निवद्योः क्षामारेरिहद्वीरुदः समञ्जन् सद्यो जज्ञानो विहीमिभ्यो अक्यदा रोदसी भानुना भात्यन्तः त्वे वसूनि पूर्वणैकहोतर्दोषावस्तोरेरिरे यज्ञियाचः क्षामेव विश्वा भुवनानि यस्मिन् सगुं सौभगानि दध्रे पावके तुभ्यन्ता अङ्गिरस्तमविश्वा सुक्षितय पृथक् अग्ने कामाय ये मिरेम् अस्यामतङ्कामग्ने तवोत्यस्यामरयुगुं रयुवस्सु वीरम् अस्यामवाजमविवाजयन्तोऽस्यामद्युम्नमजराजरन्ते श्रेष्ठैयविष्ठभारताग्नेऽद्युमन्तमाभराम् वसो पुरुस्पृहगुं रयिं सस्वितानस्तन्यतो रोचनस्ता अजरेविर्नाणदद्भिर्यविष्टः यः पावकः पुरुतमः पुरो निपृदोऽन्यग्निरनुयाति वर्वन्नो आयुस्ते विश्वतो दददयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राण आयति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्द अग्ने हविषोषुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधिं घृतं पीत्वा मधुचारुगव्यं पितेव पुत्रमभिरक्षिताधिमम् तस्मै ते प्रतिहर्यते जातवेदो विचर्षणे अग्ने जनामि सुष्ठितिं दिवस्परिप्रथमं जज्ञे अग्निरस्मद्वितीयं परिजातवेदाः तृतीयमप्सु नृमणा अजस्रमिन्दाणयेणञ्जरते स्वादीः शुचिपावकवन्द्योऽग्ने बृहद्विरोचसे त्वं घृतेभिराहुतः दृशाणो रुक्मवर्यावद्यौ दुर्दर्शमायुश्रिये रुचाणः अग्निरमृतो अभवद्वयो वीर्यदेनन्द्यौरजनयः सुरेताः आयदिशेर्नृपतिं तेज आनुःसुशिरेतो निषक्त्यन्द्यौरभीके अग्निस्यर्दमणवद्यैयुवानग्स्वादयन् जनयः सूदयच्च स तेजीयसा मनसा त्वोतवुत शिक्षस्वपत्यस्य शिक्षोः अग्ने रायो नृतमस्य प्रभूतौ भूयामते सुष्ठुतयश्च वस्वः अग्ने सहन्तमावरद्युम्नस्य प्रासहरयिं विश्वाजच्छर्षणीरभ्यासा वाजेषु सा सहतु तमग्ने पृतना सहगुं रयिगुं सहस्व आभरां
त्वं हि सत्यो अद्भुतो दाता वायस्य गोमतः उक्षान्नाय वसान्नाय सोमपृष्ठाय वेधसे सोमैर्विधेयमाग्नये वद्माहि सूनो अस्यद्मसद्वा चक्रे अग्निर्जनुषाज्यमान्नम् सत्वन्नवोर्जसनवोर्जन्दाराजेवजेरवृहेक्षेष्यन्तः अग्न आयोगं पवस आशुवोर्जमि सञ्चनः आरे बाधस्वदुच्छुनाम् अग्ने पवस्वस्वप अस्मे वच्छस्सु वीर्यं ददत्पोषगं रयिं मयीम् अग्ने पावकरोषिषा मन्त्रया देवजिह्वया आदेवान् वक्षियक्षिषां सनपावकदीदिवोऽग्ने देवागुम् इहावः उपयज्ञगुं हविश्चनः अग्निः शुचिव्रततमः शुचिर्विप्रः शुचिकविः शुचिरोचत आहुतः उदग्ने सुसयस्तव शुक्राभ्राजन्तयीरते तव ज्योतिगुष्यच्छयः त्वमग्ने रुद्रो असुरो महो दिवः त्वगुं शब्दो मारुतं पृक्षयीशिषे त्वं वातैररुणैर्यासि सङ्गयः त्वं पूषा विदतः पाशिनुत्मना देवा देवेषु श्रयध्वं प्रथमा द्वितीयेषु श्रयध्वं द्वितीयास्तृतीयेषु श्रयध्वं तृतीयाश्चतुर्देषु श्रयध्वं चतुर्धा पञ्चमेषु श्रयध्वं पञ्चमा षष्ठेषु श्रयध्वं षष्ठा सप्तमेषु श्रयध्वं सप्तमा अष्टमेषु श्रयध्वं अष्टमा नवमेषु श्रयध्वं नवमा दशमेषु श्रयध्वं दशमा एकादशेषु श्रयध्वं एकादशा द्वादशेषु श्रयध्वं द्वादशास्त्रयोदशेषु श्रयध्वं त्रयोदशा चतुर्दशेषु श्रयध्वं चतुर्दशा पञ्चदशेषु श्रयध्वं पञ्चदशा षोडशेषु श्रयध्वं षोडशा सप्तदशेषु श्रयध्वं सप्तदशा अष्टादशेषु श्रयध्वं अष्टादशा एकान्नविगुंसेषु श्रयध्वं एकान्नविगुंसा विगुंसेषु श्रयध्वं विगुंसा एकविगुंसेषु श्रयध्वं एकविगुंसा द्वाविगुंसेषु श्रयध्वं द्वाविगुंसास्त्रयोविगुंसेषु श्रयध्वं त्रयोविगुंसाश्चतुर्विगुंसेषु श्रयध्वं चतुर्विगुंसा पञ्चविगुंसेषु श्रयध्वं पञ्चविगुंसा षड्विगुंसेषु श्रयध्वं षड्विगुंसा सप्तविगुंसेषु श्रयध्वं सप्तविगुंसा अष्टाविगुंसेषु श्रयध्वं अष्टाविगुंसा एकान्नत्रिगुंसेषु श्रयध्वं एकान्नत्रिगुंसास्त्रिगुंसेषु श्रयध्वं त्रिगुंसा एकत्रिगुंसेषु श्रयध्वं एकत्रिगुंसा द्वात्रिगुंसेषु श्रयध्वं द्वात्रिगुंसास्त्रयस्त्रिगुंसेषु श्रयध्वं देवास्त्रिरेकादशास्त्रिस्त्रयस्त्रिगुंसाः उत्तरे भवताम् उत्तरवत्मान उत्तरसत्त्वानः यत्कामयिदं जुहूमि तन्मे संवृध्यतां वयग्गस्यामपतयोरयीनाम् ॐ भूर्भुवस्वः स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय त्वमग्ने शतरुद्रेयम् इति अस्त्राय पटु ॐ भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः ॐ हंसः सुशिषद्वसुरन्तरिक्षसद्दोता वेदिशततिर्धुरो न सतु नृसद्वरसदुतसब्जोमसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहतु प्रतद्विष्णस्तवते वीर्याय मृगो न भीमकुचरो गिरिष्ठाः यस्योर्षुस्त्रिषु विक्रमणेषु अधिक्षयन्ति भुवनानि विश्वाः त्र्यम्बकैर्यामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतातु तस्सवितुर्वृणीमहे वयं देवस्य भोजनं श्रेष्ठगुं सर्वधातमं तुरम्भगस्य धीमहि विष्णुर्योनिं कल्पयतु त्वष्टारूपाणि पिगुंसतु आशिञ्चतु प्रजापतिः धाता गर्भं दधातु ते ॐ हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं द्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेमां उरसा नमः ॐ यप्राणतो निमिषतो महित्वैकयद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेमां
शिरसा नमः। ॐ ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरसो वेन आवह सबुद्निया उपमा अस्य विष्ठा सतश्च योनिमशतश्च विवह दृष्ट्या नमः। ॐ महीद्यौ पृथिवी च न इमै यज्ञं मिमिक्षतां विपृतान्नो भरीमभिः मनसा नमः। ॐ उपस्वासय पृथिवीमुदध्यां पुरुत्रा ते मनुतां विष्टितं जगतो सदुन्दुभे सजोरिन्द्रेण देवैर्दूराद्दवीयो अपसेदशत्रूणो वचसा नमः। ॐ अग्नेनय सुपदाराये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् योऽद्यस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नम भुक्तिं विधेमां पद्भ्या नमः। ॐ याते अग्ने रुद्रयातनोस्तयानः पाहि तस्यास्ते स्वाहा याते अग्ने यासया रजासया हरासया तनुर्वरिशिष्ठा गह्वरेष्ठोऽग्रं पचो अपावदीं तेषं पचो अपावदीगुं स्वाहा कराभ्या नमः। ॐ गिमय्यमप्रस्तरमाहि सीदाङ्गिरोभिः पितृभिः संविधानः आत्वा मन्त्रा कविशस्तावहन्त्वेना राजन् हविषा मादयस्वां कर्णाभ्या नमः। वरसा शिरसा दृष्ट्या मनसा वचसा तथा पद्भ्यां कराभ्यां कर्णाभ्यां प्रणामोष्टाङ्गमुच्यते। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।